सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। दिल्ली सेवा विधेयक लोकसभा से पास हो गेल। राज्यसभा में विधेयक 7 तारीख के पेश कैल जाए। देश देशांतर मगहिया दलान अपन 124वां ऑनलाइन कार्यक्रम में संस्मरण वाचन के आयोजन कैल, जेकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैल का। तमिलनाडु के अंगदान करे के मामला में भेटायल सर्वश्रेष्ठ पुरस्कार। इलाहाबाद हाईकोर्ट ज्ञान वापी परिसर के सर्वे करे के देलक इजाजत। सीबीएसई स्कूल में जे पोशाक और किताब खरीदे के शर्त रखतन ओकर मान्यता खत्म कर देवल जाए। बिहार के सरकारी स्कूल में अब 1 साल से 8वां तक के लइकन के मासिक मूल्यांकन करावल जाए। बिहार में जाति गणना के फैसला के खिलाफ सुप्रीम कोर्ट में देल गेल है चुनौती। हजारों आशा कार्यकर्ता पटना में जुटलन। दक्षिण कोरिया में एगो आदमी चाकू मार के 13 यात्री के कर देलक घायल। जेलीफिश के 500 करोड़ बच्छर पुराना जीवाश्म वैज्ञानिक सभे के भेटायल है। चीन में अब लइकन के 2 घंटा से बेसी इंटरनेट इस्तेमाल करे के इजाजत न देल जाए। कनाडा के प्रधानमंत्री ट्रूडो अपन पत्नी सेफी से 18 बच्छर बाद अलगे हो गलन। मणिपुर में शांति लेल बौद्ध भिक्षुक सभे बोध गया में कैलन पूजा अर्चना। मोराटांड़ पैन के सफाई के लेके होयल 2 पक्ष के बीच हंगामा। इंडियन बैंक गया किलकारी भवन के देलक म्यूजिक सिस्टम। और अब कुछ खेल के समाचार। वेस्ट इंडीज पहिलका वनडे में भारत के हरा देलक। एशियाई चैंपियन ट्रॉफी में भारत चीन के 7-2 से हरौलक। सिद्धू, श्रीकांत, प्रणय और प्रियांशु ऑस्ट्रेलियाई ओपन के क्वार्टर फाइनल में जगह बना लेलन। देवधर ट्रॉफी में दक्षिण क्षेत्र 22 बच्छर बाद जीत हासिल कैल। चल चलित एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।